सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त आइन बणाइण ऐं कानून साज़ी करणु पार्लियामेंट जी ज़िम्मेवारी आहे। आइन मुताबिक़ पार्लियामेंट सभ खां सुप्रीम इदारो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी वाज़िह चई चुको आहे त पीपल्स पार्टी आइन जो तहफ़ुज़ कंदी। पाकिस्तान पीपल्स पार्टी मुल्क में आइन जी बालादस्तीअ ते यकीन रखे थी। पंहिंजे हिक बयान में सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त सदर आसिफ अली ज़रदारी पार्लियामेंट ऐं जमहूरियत खे मज़बूत कयो। मुल्क जे हर इदारे जी ज़िम्मेवारी आहे त उहो पार्लियामेंट मां मंज़ूर थियल आइन जी पासदारी करे। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण वधीक चयो त पार्लियामेंट सभ खां सुप्रीम इदारो आहे। आइन ठाहिण ऐं कानून साज़ी करणु पार्लियामेंट जी ज़िम्मेवारी आहे। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण वधीक चयो त चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो ज़रदारी वाज़िह करे चुको आहे त पीपल्स पार्टी आइन जो तहफ़ुज़ कंदी। पीपल्स पार्टी पाकिस्तान में आइन जी बालादस्तीअ ते यकीन रखे थी। सिंध जे सीनियर वज़ीर चयो त सदर आसिफ अली ज़रदारी पंहिंजे पहिरें हुकूमती दौर में पार्लियामेंट खे मज़बूत ऐं मुस्तहकम कयो। सदर आसिफ अली ज़रदारी पंहिंजे सदारती दौर दौरान अख़्तियार पार्लियामेंट ॾांहुं मुंतक़िल कया। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त मुल्क जे हर इदारे जी ज़िम्मेवारी आहे त उहे पार्लियामेंट मां मंज़ूर थियल आइन जी पासदारी कनि। जमहूरियत जी इस्तेहकाम ऐं पार्लियामेंट जी मज़बूतीअ लाइ पाकिस्तान पीपल्स पार्टीअ जिदोजहद कई आहे।